एक दन आये, वा, वा। एक दन जाया, वा, वा। सारी छोडन मारो भिया। अरे वा, वा। जीवडा पकेरू वड जाय। वा। कैक लोकुर आत मंदिर बंदागे, वा। कैक लोकुर इतिहास घडागे। अरे वा। जेरो जसो काम, आहा। वसो वरो नाम, गाती रिय ई दुनिया। वा, वा। जीवडा पकेरू वड जाय। वा। हो। आहा। जीवडा पकेरू वड जाय। वड जाय माणूस। बस, बस। वर सर्वात किंमत तार लायकी देखन। बस बणाल। तोन मळच। 2 वर्ष पहिलेर वात छ मासी, येर भाई सगाई कोनी वेरी ती। 2 वर्ष अंगाडीर वात। काई देखरोस? कसं काय? बस। हावनी लनी कनी। काईच वरना? गोपाल। गोपी। अरे, यूट्यूब जारो छ, दबाया तोन घर गोपाल। हा, वेरी ती कोनी। येन मको येर सगाई म करूचू, मार लार चाल। हा, मको करना येरी 4-5 साले ती लटकरोच माटी, येर करे कोणा। वेगो, हम दोई येर भाईन बला लिदो, मको गोपाल चाल छोरी देखेन जावा, मको चाल हमार लार। हम दोई न येर भाई तिनी वेन। चल गे मारा। पण ओन केतनो मको छोरी देखन होटो फ्रेश लग बोलेर छे, हम दोई सब निपट्या मको काईच जे। अरे बोलू नी, एक वणा कराव। पर छोरावाळे छोरीवाळेन फोन लगा दिनो, भिया मको छोरान लारो छू, छोरीन मको बोले दीजो मत, आपण निपटा मको सरी। अरे वो छोरी 4-5 साले ती लटकरी। म्हणजे दोईरो जोड फसरो। ई 4-5 साल, ऊ 4-5 साल। हम तिनी वेन चले गे। हा। छोरीर बाप काय कर मेलो, दी चार साणे साणे डोकरी डोकरा बसार मेलो। हा, हा। हम चले गे, जातानी बेस गे, छोरी पाणी लान देनी, पाणी पी लिदे, पच चहा लान दिनी। हम सारी वेन चहा लिदे, पियन लगे, वो डोकरी डोकरा बेटे ते छोरी समोर, वही पियन लगे। पण येरो भाई मस्त सिंगल ले मेलो न जसेर वसोज लेतानी बेटो वेरो। बेटो वेरो चायाच पियन। हा। डोकरा दी घूंट चाया पीदो, येर भाई समू कुर्ची सरकायन येर भाईन कला चाया पीनी। हा, हा। जना येर भाई मार साम देखच, मको बोल मत। तू बोलो म्हणजे तारो हुको बेटा। बोलेस मत मको। हा। गचप बेसगो। डोकरा दी घूंट चाया आजी पीदो, हम आदो आदो कप चाया पीलदे, डोकरा ही आदो कप चाया पीलदो, तरी येर भाई जसेर वसो फुल सिंगल लेतानी बेटो। डोकरा कुर्ची वटायन मार समुती आय, कला महाराज। हा। मको काई, छोरा चाया का कोनी पीरो? हा। मको पीऊच। पीऊच, तारो थंडो वेगो, तारो पी, छोरा लार मत लाग। तू पी मको। पिये ओर हिशोबे। डोकरा पूर्ण चाया पीलदो, हम भी पूरो चाया पीलदे, तरी येर भाई जसेर वसो फुल सिंगल लेन बेटो रो, पण डोकरान रिस आवगी। डोकरा उठो, सगाई जाव कला चुलेम, पण पेले येती बोले। डोकरा हुबो रेगो न येर भाईन केन लगो कला, ए। हा। अतरी वेळार तोन केरोच कला म चाया पी, चाया पी, चाया पी। तू चाया ही कोनी पीरो, बोलरो ही कोनी, मुको गिको छी काई कला तू। पच आई ओन रिस। जना येन रिस आई वेतडू न। हा। मार सामू देखो ही कोनी, मार परमिशन लीधो ही कोनी, सिंगल वेतो जको फेक दिनो, हुबो रेगो न डायरेक्ट डोकरान केन लगो, बोल तला ताई तेनु चालू। कतली वनाल तू बल बल कलो ती, कतराक थन कलू ले, कतराक कलू। पेलेच माल थगाई कोनी वेली बोला, 5 ताले ती मन लचकलो। ततली वनाल तू बल, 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 बल तल्लो ती तला। कतराक थन कलू। ताया पी, ताया पी, ताया पी। पिऊनी। अब तायाल थिंगल लिदो तू, पिये तालू लिदो तू, फेते तालू लिदो तू? पिये तालू। फक्त थोलते थंदो वेद, गलम गलम तो मुंदो भुंदा दाय, थंदो वेल वात देतलो तू। बस। डोकरा हेटे उचू ती देखरो साळा चित्र वायोच कसे। बाप रे। पिऊ तू तला। हा। फक्त थोलते थंदो वेद गलम। गलम को जशी परती छोरी सांभळी। परसी छोरी आई मारा। धाटी जाई। अरे बाप। याली ये, याली। कत मलो तोय आतला दनेलो वाग्या तू। अब फटोत गेला आपणो ढोल। वा, वा। परती धाटी जाई। एक नंबर। याली ये, याली, दलम दलम थतो फुताल फुतालन पिनी तला तू। एक शब्द न बोलता, 1 रुपया न लेता, न देता संबंध फिक्स। वायार तारीख काढी दे, वायान गे। छोरी ढावलो किदी ढावलो, हमेन कोनी कळो मासी, पण येन कळो। येन कळो म्हणजे कारण नवलेरीन पकडेन तमार सरीकी तीन डोकरी अन ये तांडरेन पकडेन हम 14 लोक। तरी तांडरो आवराय नी हमाती। अब येन काही कळो येर येन मला। मन वजन जर छोड दो नी तर हा। Murder, murder, murder रे। म्हणजे कसं? अरे वर ढावलोच कोण कळे रे मन करतानी मरो रोतो। काई केरी ती? वर वतराज तो याले ह्या बापूले ह्या ना आदवच काईच छे। अब जर हम कनाई मनाई भजनेती घर गे दी दी तीन तीन कार्यक्रम करन तो येन दूरती देखलं तर अतरा लाडेती कचू। हा, आवगोय मारो वदाली, मको परत रे। होप काढोस भोळा की। लायकी। जशाले तस। तार लायकी काईच, वर व्यतिरिक्त तोन काईच मळेनी। काईच छे। तार लायकीर हिशोबेती वात छ। मान, पान, इज्जत, धन, दौलत सारी तार लायकीर हिशोबेती। मळच। मरगे तो बी लोखंडेन सोनेर भाव मळेनी। मळेनी। मरगे तो बी सोनेन लोखंडेर भाव तोलेनी। ई खेळ छ आतेरो। आणि ई जीवन। जीवनेर माई किंमत मळाय सरवायचा। वा, वा। रमेश शिवराम जाधव येनेर सामुती 21 रुपया, सुरेश गोमा राठोड, तलाठी मुंबई, ये हमार साहेबे सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी जीव बार बार कोणाच करतानी। हा, एक दन आया, एक दन जाया, सारी छोडन मारो भिया। देवरा बगेरो वन जाया, देवरा बगेरो वन जाया। बोला। लाख कमाया रे हीरा न मोती। वा, वा, चला। हाले जयाणू टाले जाणू रे तेती। ए भिया, हवा, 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 चल। हा, वेळ अनमोल, कर येरो तोल, मत गमावे वाया। देवरा बगेरो वन जाया, देवरा बगेरो वन जाया। एक दन आये, एक दन जाया, सारी छोडन मारो भिया। देवरा बगेरो वन जाया, देवरा बगेरो वन जाया। करतानी जीवडा पकेरू वड जाय। वड जाय वाळो छ, वडेर आंगांग काईतरी। हा। आचे काम करो। आपणो लेवल आतेसिक, आपणो सिंबल आतेसिक मेलतानी जायेर छ। आज करोडेती रुपया दिने तरी बाप होटो आयेनी। पुन्हा मळेनी। हा, हा। करोडो ये धरतीर भारोभार सोनो चांदी देदो तरी बाप मळेन मार। पुन्हा वो आवलादेन मळेवाळो मळेन, मळेन। छेनी। करतानी बाप एक प्रकारे वेगळी वात छ। लोक केरे जगे माई याडी मळेनी रे, पण बापेरो मोल का कळेनी। कळेनी। लोक केरेच जगेम याडी मळेनी, पण बापेर मोल कना कळिय? बाप कत मळरोच। याडीर प्रेम जल्दी का कळच? हा, हा। ओन कारण ईच की याडीर आखीर माई आंसू खूप जल्दी आवच। हा। सेती ज्यादा सहवास केरी तरी मळतो वे तो याडीरो मळच। बापेन बिचारेन कडे परिया वटान फरेन टाइम छेनी। हा, हा। छ काई? छेनी नी। छेनी। करतानी बाप कती तरी आपणेन थोडा हा, हा। दूर वाटच। पण बापेसरीको प्रेम, बापेसरीको आधार जगेम दुसरो कुणसीच छे। हा, ढेर याडी तोन मन पेटेम वगाई। हा। ढेर याडी तोन मन जन्मेन लाई। वा रे वा। पण खांदे वटान बाप हिंडो कोनी काई। वा वा। ऊ खांदे वटाय वाळो पुन्हा मळेनी। पुन्हा मळेनी रे। हा, बापेरो मोल का कळे? कळेनी। ओरो मोल कळे सर्व आपण आतेसी ओन जाणन ला, ओर अभ्यास करन ला की बाप काई छे। हा। कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। कुकरन गुण तारो गाया, कळेनी रे बापेरी माया। हा, कुकरन सारूज खरो सेवा भाया। करेनी रे बापेरी माया। वा वा। पुकारन गुण तारो गाया। करेनी रे बापेरी माया। हा, कुकरन गुण तारो गाया। करेनी रे बापेरी माया। हा, रात दन काम कीदो बाप घाम गाळो। वा वा। दुःख वतायो कोनी मनेरो भोळो। आहा। मारे सारूज खरो सेवा भाया। कळेनी रे बापेरी माया। आंगळी पकडन चालेरो सिकायो। वा वा। रोयेन लागे जना खांदे प बटायो। वा रे वा वा। तारे मारे जीवनेरो मूळ पाया। कळेनी रे बापेरी माया। कळेनी रे बापेरी माया। ये चालू विषय प्रिया डॉक्टर अर्जुन रामधन चव्हाण वरुड, मोटो जमाई, येनेर सामुत 51 रुपया, सूरज राजाराम राठोड छोरा 51 रुपया, ओमकार सीताराम राठोड ई मोटो छोरा 51 रुपया, शेषराव आडे भंडारी समदी येनेर सामुती 21 रुपया, भीमराव जाधव भाटुंबा दुसरे नंबरेर जमाई 11 रुपया, सौ ज्योत्स्नाबाई भीमराव जाधव ई छोरी येनेर सामुती 10 रुपया, अजय भीमराव जाधव ई पोतो 10 रुपया, वंदना रामसिंग चव्हाण शेगी ई छोरी येनेर सामुती 11 रुपया, निशांत रामसिंग चव्हाण पोतो येनेर सामुती 11 रुपया, किरण राजाराम राठोड ई छोरा 11 रुपया, सौ अरुणाबाई किरण राठोड ई बोडी 11 रुपया, वैष्णवी किरण राठोड ई पोती 11 रुपया, शुभम किरण राठोड ई पोतो 11 रुपया, नंदनी किरण राठोड ई पोती 11 रुपया, सौ वर्षा सूरज राठोड बोडी येनेर सामुती 11 रुपया, सुमित सूरज राठोड पोतो 11 रुपया, वेदिका सूरज राठोड ई पोती येनेर सामुती 11 रुपया। ई पूर्ण हमारे स्वर्गीय बापूर पूर्ण परिवार छ। तो ये पूर्ण परिवारे सामुती बापूर आत्मान शांती मळे सारू, ओनेर स्मृती प्रीत्यर्थे दान देम आये हुए पिसा छ करताणी ओनेरो आभार व्यक्त करताणी म बाप काई छ एक प्रकारे मार। हा, करताणी केर छ की मार टाइम भी वेगो। बाप ही वेगळी बात छ, बाप ही एक प्रकारे एक निस्त बाप केती जमेनी, बाप दी अक्षरेरो शब्द छ, पण वो बाप शब्देरे माई एक प्रकारे पूर्ण आवलादेरो विश्व जपो ह्यो छ, पूर्ण विश्व वो बापेम छ। करताणी केर छ की बाप काई छ मार नंतरेर फेरीम नक्की क्यूं। हा। गोमा हरसिंग राठोड येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया यादीम आवणार कर्तव्य यश दिय, कमाईम बरकत दिय। अतरा बोलतो मार सेवानात विराम दूचु म। जगद्गुरु सेवादास महाराज की जय।